बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुर मअजूरी दास्तान चौथों। शाह जो रिसालो डॉक्टर होतचंद गुरबख्शाणी। मरी जियो तमाणीए जानिब जो जमालो थिए हूंद हलालो जे पंद इहा ई पारिए। मरो त मोचारी थिए अजलां अॻे अॼु जांकी हुए जियरी त मुंद बंभोरां भॼ पुन्हूअ साण पहॼ त मलकल मौत माणीए। मरो त मोचारी थिए जीअणो आॾो जत हारी कर हिमत त ॾेई दम दोस लही। मरो त मोचारी थिए वेही विघ म वेरो दिल में आण म दौर तूं फेरणो संदो फेरो तोणी लही न पेरो तोए राहत आह रिढ़ण में। मरो त मोचारी थिए वेही जियो म जोए मुंद मरणा पोए पहुचंदीअ पुन्हूअ खे। पर में पची पिरीअ खे मरी न ॼातोए मूतू मुंद न सोए कंधो कुॼाड़िया काटीअ। ऊंचो उतां हूं घणो जीअण खे जबल मरण मूंसे हल त पुठीअ तो पंधु करियां। जीअणा अॻे जे जिया जुग जुग से जियन उहे मोटी की न मरन मरणा अॻे जे मुआ। तो सामाए ससुई मरण क्यों मुर्दारो कुपर से कोहारो लोठी तो लजाइयो। अजलां अॻे ससुई मुंद जियरी आई मरो टोलियां तह मटरो जंहिं रूह विञायो राह में। तो संगो साह घणन सी जीअण गोशे जाओ मरण मूसी आओ त पुठीअ तो पंधु करियां। मरणा अॻे जे मुआ से मरी थीन न मात हूंदा से हयात जीअणा अॻे जे जिया।